ले भाई, तो बारिश में फेर भीज गए, सारे सूख रहे थे, ले जांदी घर में तो ठीक था, सारे आले हो गए। के बात? तेरे ते 20 बार न्यू कह ली, अपनी हद में राख्या करें गोस्यां नै। क्यों? क्यों के? हद में तन्नै खरीद राखी सै, दादा लाई सै, अर पंचायती जमीन सै, जिसते जितनी बरती जा उतनी बरतो, अर मैं तो न्यू ही पाथूंगी। पाथ के दिखाइए तू। डट जा, किमे ना कहे तो कतई वो हो रही सै। के बात? हाथ किस तरह लगाया तन्नै मेरै? दाव लगा दिया। हाँ? तेरी हिम्मत कुकर होई इन गोस्यां कै हाथ लगाणे की? तो और बगाऊंगी मैं तो। तू डट जा, न्यू ही मान जाएगी के किमे ले दे के मानेगी? हैं? ना। के बात? के चाहवै तू? हैं? मैं के चाहूँ? तेरे तै कमजोर हूँ के? बताऊँ तन्नै, के चाहूँ सूं? ले, एक बताऊँ तन्नै, के चाहूँ सूं, बोल। चंपा! करेगी घणा, करेगी, करेगी घणा। चंपा! करेगी किमे, बता? चंपा! चंपा! देख ले, सुणता नहीं उसनै, रू माँ माँ करदी हांडी जागी, मन्नै को छोड़ दे मन्नै, ना अच्छा नहीं होगा तेरे खातर। जाथल तो किमे सै कोन्या, अरे मेरे गेली पंगा लेण चाली है, धरती पे तो खो दूंगी, बोल ले इब, मार रुक्का। चंपा, ए चंपा, कड़ै मरगी? माँ की आवाज है, मन्नै न्यू लागै आज फिर सींग फंसा लिए। ए कोनी आवै के? जाणा ही पड़ेगा। इब उछलै थी ना, उछलै ना, तू के सोचै, कमजोर सूं? गरीब बेशक हाँ, पर गुंडागर्दी कोन्या चालण दूं। तन्नै तो सारा वो कर राख्या था, इब जी तो इसा करै तेरा गला घोट दूं, पर करूं के? बस, न्यू लगा ले। तेरी हिम्मत किस तरह आई? डट जा तन्नै। डट जा। के सोची थी तन्नै? हैं? के सोची थी? हैं? कर ले तो मैं तो सासू बहू एकली हूँ मैं। हैं? एकली हूँ। मार इसको, जगह जाएगी मार। उठण ना देनी है, उठ। अच्छा, मेरे पे के सोची थी सासू बहू दोनों नै? हाँ? थारे तै कमजोर सूं, कमजोर सूं थारे तै, हाँ? चंपा, पकड़। डट जाओ तुम, बेरा समझ तुम सासू बहू दो। गेड़ इसनै, गेड़ आंटी गेड़। ना मान लिया। आ। गेड़ जा, गेड़ इसनै। पकड़, पकड़ इसनै, जान मत दी। के पकड़, हैं? तन्नै न्यू दिखता कोनी? अरे एक गेल पंगे ले लेगी। इब ना तेरी गोबरी काट दे यार, या मैं टाइम पर नहीं आऊँ तो। तो के करूं? गोसे अपनी जगह में थापै है, मेरे पे ना देख्या जा न्यू। फिर तन्नै हाथापाई करनी जरूरी थी के? मैं गेल्यां हूँ नी, जद करया कर किसे गेल्यां हाथापाई। मन्नै इसतै पहले किमे कोनी कही, इसनै मेरे कानी हाथ करया था। माँ, मैं तन्नै न्यू कहूँ, ये टुच्चे काम करने छोड़ दे, जे ना ए बस का है तो तेरे। आहो, यो तो मेरा थोड़ा पैर मुसड़ गया ना, उस मोटी नै तो मैं छोड़ूं कोनी आज। रहण दे नै, तोता चणा बाजेगा ना, क्यों गाल में धनुष कढवाण लाग रही है। चल घरां, बर्तन भी आध में छोड़ के आई हूँ, रुक्का सुन गया मन्नै तेरा। के नक्शा बणा के दे दिया, दिखाया किमे था, बणा के किमे भेज दिया। बात करनी पड़ेगी, बात किमे समझ में नहीं आई। सरपंच जी, राम राम। हाँ, राम राम जी। ये तो न्यू पहला तो भाभी लाग्या करते, ये सरपंच आला टैग लग गया ना, तो साहब ए बोलना पड़ेगा। कोई बात ना देवर, भाभी कह लिया कर, के हो गया फिर? ना, फिर भी फर्क सै, क्यों गाम के मुखिया हो। भाई नहीं दिखा, किन्नै जा रहा था? ओ भी किमे काम में जा रहा है। बता, भाई तै काम सै, मेरे तै काम सै? ना, काम तो आप ए करवाओगे। हाँ तो बोल। अपने डिग्गी में ना वो वाटर सप्लाई वाला कोनी को छोड़निया, कदे कोई चला दे, कदे कोई, किसे का पानी के भर जाए, कोई रह जाए। हाँ, तो कोई बढ़िया जिम्मेवार सा व्यक्ति मिल नहीं रहा मन्नै। मिल क्यों कोनी रहा? किसी बात करण लाग रही भाभी, जमा दीवन नीचे अंधेरा हो रहा। मेरे तै काबिल इस गांव में और सै कोई? मैं ना अच्छा तरीका तै सेवा करूंगा गांव की। गाम की सेवा टेंडर ना ठावै, वो टेंडर मेरे ती दे रखा है गाम राम नै। घर के सुलझेड़े सुलझा ले तू, तो 24 घंटे तेरी माँ के, तेरी बहू के वे सींग उलझे रहे ना, वे सुलझा पहले, फिर करिए बात। अर एक बात और, तेरे उस बंदड़ी नै समझा लिए, कई जगह तै शिकायत आ ली है, मेरे काम में टांग अड़ा है, और टांग नै न्यारी भी करवाणी आवै मन्नै। देख भाभी, न्यू कहा करै, झोटे खा गड़ घुड़ै और बोझ्यां का खोह, मैं तो बोझा हूँ। मन्नै दो पीसे जगह पा जाएगी और काम पा जाएगा, टाइम पास हो जाएगा। घर की यो जो गधा मूसळ चालै है ना, इस तै फुर्सत मिल जाएगी। मेरी ओड़ ही जगह करवा दो, मेरे बारे में कोई कमी मिली हो तो बताओ। अरे सै तो उसे घर का सदस्य तू, तेरे पै तेरी बहू ए काबू में कोनी करी जांदी, हैं? उड़ै जाके ना और चौड़ी होके ना दो लुगाइयां की लड़ेगी, मेरा आदमी वाटर सप्लाई में लाग रहा, फलाणी का पाणी दूंगी और फलाणी का ना दूं, फिर कौन सुलझाड़ेगा? भाभी ना, या तो बात मैं नहीं होने दूंगा, प्रॉपर सबकी लाइन चलेंगी, इसी कोई बात नहीं है। देख न्यू कहा करै, फैमिली आईडी में तै नाम कटवाना तो बता, मैं अकेली ही मेरी आईडी बनवा लूंगा। अरे या बात ना कहती मैं, ठीक सै सोच विचार के बताऊंगी। न्यू ना है, तुरता फुर्ती में फैसले ना लिए जाया करेंगे, सहमति होया करे और बैठेंगे, उनकी गेला बात करूंगी, विचार विमर्श करूंगी, जब देऊंगी तन्नै। दो मेंबर तो मेरे हाथ के ही हैं। अच्छा, तो मतलब पहले मेंबरां गेल्या साठगांठ करके जब आया तू मेरे धोरै, दो मेंबरां तै काम चल जाएगा? ना जी, इसी कोई बात कोनी, मेंबरां तै मन्नै के लेणा है, मरण दे सुसरियां नै, मन्नै तो बस आप तै काम है। अर देखो, कर दो मेहरबानी। तो इब्बे फार्म भरवाओगा के, जब कह दिया? मार गेरी। के हो गया? किसने मार गेरी? हाँ, घर क्यां नै सरपंच बना दिया है ना, तो नू ही मारेंगे लोग, और के सै। वो परले बारणे का सरपंच था, जड़ै जी चाहता ना, उड़ै गोबर पाथ्या करती, अर घर के सरपंच बना दिए। उस दिन तै वे सासू बहू दोनों गेल पड़ रही मेरै। कौन सासू बहू? यो देख, एक चुप्पे मुंह वाला नै धोरै बिठा री सै, तो दाऊ मरवावेगी हमनै। इसकी बहू और इसकी माँ? हाँ। सुण ले बे। हैं? भाभी, मैं तो माती बन के ना। सब बेरे का लिकड़ रहा, मन्नै तो के बेरा इनका दंगलबाजी। ये बेरा लग गया? या उल्टी बोली होगी। हाँ, देख ले, मैं ही उल्टी बोली सूं। गोबर ए तो पाथण लाग रही थी, पंचायत की जमीन सै। पंचायत की जगह तेरी माँ, तेरी बहू चौधरण क्यूकर बन जाएंगी उड़ै? अरे मैं बताऊंगी कौन गोबर पाथैगा अर कौन नहीं। देखे ना, चल हट दे। दे दो ना, बना दो वाटर सप्लाई में ना सुपरिटेंडेंट। निकल। तन्नै इब्बे आणा था, पाछै मर ले रे। अच्छा, इनके माँ बेटी ससुरा के, इनके सारे की मार खाओ, और इनकी और सुणो। अरे क्यों सुणै है? अर कोई बात कोनी, माँ खाली करवा दूंगी वा जगह, ओके गोसे गासे ठा के ना फेंक देंगे, तू चिंता ना करे, तू भी पाथ ए गोबर उड़ै। तन्नै तो बेरा होगा बेटी, कै साल हो गए मन्नै उड़ै गोबर पाथदी नै, अर मैं तो उड़ै ईंट भी बिछवा दी, अर इब आके वे अपणा हक जताण लाग रही सै। तू चिंता ना करे काकी, इसका इलाज तो मन्नै बांधणा पड़ेगा। अर कोई हक हुक ना सै, सरपंच मैं सूं, फिलहाल हक मेरा सै, अर वो भी 5 साल ताईं बस। मन्नै नी बेरा, तै के करेगी अर के ना करेगी, नी तो जिस ढाल सरपंच बणा जाणा है ना, तो सरपंच की कुर्सी तै गिरा भी सकां हां। ओहो काकी, तू तो छोटी छोटी बात का बुरा ही मान जा सै। बता, म्हारे घर की सै तू, इतनी ताती क्यों हो रही है? आज चाय बनवाऊंगी। हाँ, बनवावेगी चाय। आज। आजकल तो गर्मी बहुत होण लागी। अरे ओ गर्मी, थारी या गर्मी है ना, एक दिन ज्वालामुखी बन के फूटेगी और मेरी कांच लिकड़ेगी। क्यों, इसा के कर दिया मन्नै? अरे किते तो काम करण जोगा छोड़ दियो। उड़ै सरपंच कै जा रहा था, किते न किते तुक्का बैठ जा, डिग्गी आला लाग जी और ना 15,000 रुपये हो जा रे। फिर लाग जा नहीं, किसने रोके है? कौन डांटे है तन्नै? मोटी के क्यां तै मारे तमने? मन्नै कोनी मारे, माँ ए पंगा ले रही थी उसकै गेले। मेरी बात सुण, हाथ जोड़ूं हूँ, अरे तू भी तो गेल लाग रही थी, तू माँ नै हटा देंदी, एक आसा बात दब जांदी, तू भी गेल लाग गई उसकै। छुटाई थी मन्नै, ऊपर बैठी थी मोटी। अच्छा, अच्छी तरण दियो माँ नै, एक दो फटकारे मन्नै भी जाके नै। बढ़िया काम करया। इन रोला रपटा का मन्नै स्वाद कोनी आया करे, फिर तेरी माँ पिटदी देखी कोनी जावै, जाणा पड़या मन्नै, छुटाणी पड़ी। मेरी बात सुण, वो तो किते जगह पाण कोनी लाग रही, गाम राम आले पहलां ही ताने मारण लाग रहे हैं। एक आधी जगह इसा भी होण दियो, अक कड़ियां उठ बैठ हाड़ भीड़ में काम आ जा कोई। सरपंचनी नै हाँ भर ली थी, उसनै देख के ना गद्दणी नाटगी, ये बता कित जाऊं मैं? एक बात बता मन्नै, तू गाम में हांडै नौकरी देखदा, बाहर कंपनी में फार्म भर ले। एक बात था, बाहर मेरा जी कोनी लागे, और गाम में तम कोनी करण दियो, इसका मतलब तो भूखा ही मरना पड़ेगा। जी कोनी लागे? के मतलब है तेरा? सारी उम्र उरे घर में रहेगा? और कमाणा कोनी तन्नै? तो कमाण में रहा था, 15,000 भी बतेरे थे, इतना ही खर्चा था मेरा, मैं के सुलफे पीऊँ हूँ? रहण दे, तेरी थोबड़ी देखी है के नौकरी लागण की? कौन लगावै था तन्नै? गाम के सरपंच लगावैगा तन्नै जरूर। शहरिया ता कर दी, सरपंचनी के हाथ में थी। चाल। के चालूं? मैं कोनी जाऊं उसकै कनै। ना, तू क्यां जावै थी, मन्नै जाणा पड़ेगा। कदे न्यू सोच रहा हो तेरे खातर उसकै आगै हाथ जोड़ूंगी मैं। देखी नी इसी सरपंचनी, आपके घर तो संभाले कोनी जावै, लगावैगी तन्नै। सिल्ले होगे लीकड़े भी सारे बूंदां तै। चिड्डे हो रे जमा ए, टूटदे कोन्या। तोड़ लिए लीकड़े? लाग रही सूं। लीकड़े तोड़न में कसर तो कोनी छोड़ै तू। क्यों, मन्नै क्या कर दिया? पर वो सुधीर मिल्या था, तू संतोष गेली क्यां खातर जूत बजाया सै? अच्छा, न्यू बता, कोई आगे तै बात करेगी तो मैं चुप चाली बैठी रहूंगी के, हैं? अरे गोबर पाथै थी, पाथ लेण दे, या पंचायती जमीन सै, के बेरा कद छूट जाएगी। तो सबकी छूटेगी ना, जित अपनी भी छूट जाएगी, छोड़ दूंगी। दादा लाई कोन्या, उई कब्जा सै ना, तो वो पाथ ले रे। तो उसकी भी कोनी दादा लाई, तो उड़ै लग गोबर थापूं हूँ, जाण के कुछ नहीं करा वा। तो इब सिर फुड़वाओगी? वा सिर फोड़ेगी ना, तो फुड़वा लेगी मेरे पे। तू तो रोला करके घरां बड़ जा सै, या बात माणसां में आ जा सै, तन्नै न्यू बेरा सै के, कड़े बैठण उठण जोगे छोड़ेगी कोनी, बाहर लिकड़ दी, थारा घरां आज न्यू, थारा घरां आज न्यू, रोज का काम हो गया थारा तो। अच्छा, मेरी मेरी दिखगी, उस आली तो ना दिखी किसे ने, और वा तो आज छुटा के भाजगी, ना उस ना जान तै मारूं मैं। या तो मन्नै दिखे ही, सिर फुड़वाओगी, मानण की तो कोनी तू। और गाम के तो बेरा ना कद छूटेंगे, तेरा सब तै पहली छूटेगा। सरपंच भी उनका घर का बण रहा सै। अच्छा, सरपंच उनका एकल्या का कोनी, ठीक सै, वोट मैं भी गेर के आ रही हूँ और एकली तीन वोट दे के आ रही हूँ। सरपंच ने भी देख लूंगी। कुण पूछे सै इन बातां नै बे? आपका घर का की मेर तो लेगा, वोटां आली बात गई गेल ना। बात न्याय की होया करे, ठीक सै, माँ की कोई कोन कहा करे सै। अर कहेगी ना, तो उस सरपंचनी ने भी देखूंगी, पहले उसे की चुटली पकड़ूंगी। न्याय करण आली इस गाम में एक तू ही आई सै। अरे बूढ़ी होगी, एक उस बहू भी इसी आगी, वा तेरे गेल लाग ले सै, उसने भी तेरे बरगी बनाओगी। अरे सुधर जा। सुधर रही हूँ मैं तो। और रही बहू की बात, के बात, मेरे में तो बोलेगी और मन्ने जान तै मरवा दे। चाला हो गया भाई, या लुगाई मानण की नहीं सै। इसने समझा ल्यो अर चाहे ना समझा ल्यो, आप आली बात ऊपर राखणी, करणा रोळ आला काम। ना, तू नू बता, उसकी इतनी मेर लेण लाग रहा, मन्ने इसा लागे है अक तू मन्ने मरवा के राजी सै। अरे ओ बेअकली लुगाई, तन्ने मैं मरवाऊं ने, तो यो घर कोन बसै रे। बहू बेटे आले हो गए, इब समझ जा तू। समझ रही सूं, ठीक सै, अर आगा नै हो ले, उस सिलेंडर का भी आग लाग गई आज जाई, अर बेरा ना कोड बर आओगे, ना तो चाय की घूंट बना के पीनी थी। अरे ये देश जहान के लाकड़ पड़े, एक आधा दिन चूल्हा में भी बना के देख ले, जमा तू तो। हाँ, कह दे राणी बणगी, तो बणगी, कोनी फूक मारी जा मेरे पे तो चूल्हा में, रोटी पो ल्यावे थोड़ी चूल्हा पे, तो आप पाणी भी चूल्हा पे बनाण लाग जाओ। देखूं सूं मैं, आधा ज्यादा रोटी भी तू उसे पे पो सै। स्याणी बणे। तो इतना धन सिर पर धर के ले जाएगा के? आड़े ही रह जाएगा, सब किमे चाल बे। आग लगा दे सब क्यां का। धन कड़े होण दे थी तू। ठीक है बेबे। ठीक हूँ। और? भाई, सारा ठीक है घरां? हाँ, ठीक है। मौसी और कित ओड़ जा रही है? घेर कानी जा रही है भाई। ये वो गाम में खड़े रखे हैं कि मैं चाय पानी पिया बेबे? पिया दूंगी। अरे बलदेव जी, राम राम जी। और ठीक हो? मैं तो ठीक ठाक। खबर बाड़ी कोन थी, तावळा चक्कर मार लिया। बेबे लेण आया मैं तो। ठीक सै, ले जाओ 15-20 दिन। हाँ, ले जाओ 15-20 दिन, मैं कोनी जाऊँ। सरपंचनी गेले मेरे खेड़ माच रही है, उसने सुधारूंगी पहले तो, फिर जाऊंगी। मैं न्यू कहूँ, कुत्त्यां का काम कोनी होंदा झोटे खागड़ां गेला पंगे लेवे, और आपां कुत्त्यां आली कैटेगरी में आवां हां। ओ, तू समझदा है अपने आप कुत्ता, मैं कोनी। अरे, घरां तो खाण नै दाणे कोनी, तू पंगे ले सरपंच गेल्या, हैं? अरे गोबरी पतली होंदी हांडै फिर। फालतू बकवास ना करे, मेरे भाई के स्यामी बेइज्जती ना करे। आजा भाई, चाय बनाऊंगी। अरे उनकी थाणे में अच्छी बोलचाल सै, मेरा पाछा छितवाओगी तो और किमे आणी जाणी कोनी। पहले कसर कोन छोड़ रखी थमने तो। माँ, ए माँ। हाँ। एक बात तो है, टोटे में तन्ने भी कसूती नींद आवे है। क्यों? के हो गया टोटे में? इसा आला भाई आ रहा है। फिर अच्छी बात है, इसमें टोटा वाली की बात है? न्यू कहूँ था इसती घाल दिए, 100-200 फालतू दे दिए। क्यों? क्या खातर घाल दिए? अगला लेण खातर आ रहा है, कै दिन हो गए इसती उरे बैठी ने, एक आधा दिन तो जाणा चाहिए घर ने। मैं के इसने नाटूं मिलण जाण में? या न्यू कह है, सरपंचनी गेल खाड़ लग रही है, मैं उसती बकसूं कोनी, खामखाई के तमाशे नहीं बनाया करा माँ, न्यू देख लिया करो, ओहदा के है अपना। अच्छा, क्या खातर? क्या खातर के न्यू? सरपंच क्यों है? गांव की भलाई खातर। हाँ, तो बेचारे उसने डरण की जरूरत है के सै फिर? न्यू बता दे। अरे मैं न्यू कहूँ कागजां में लफड़ेबाजी रहे हैं, मन्ने सारी कहानियां का बेरा है, तू ना तमाशे बनावे आड़े, ठीक सै? न्यू कहा करे राजनीति करणियां गेल कई गुंडे बदमाश भी रहा करे। और थारा किमे कोन बिगड़े, मेरा पाछा तोड़ जेंगे, हांडूंगा वो गाल में कुतड़ी हांड्या करे न्यू। हे भगवान, न्यू कह दे ना मैं डरूं सूं। हाँ तो सच्ची डरूं, बेरा के इसलिए तुम्हारा लगने, थारा के बिगड़ेगा? सच्चाई तै कदे ना डरना चाहिए, ठीक सै? अरे या साची बोला है ना। ओ सत्यवादी की औलाद, डट जाओ तमी। मैं न्यू कहूँ टुकड़ा खा ल्यो न्यू के, ठीक चाल रहा काम। और होले सोले कुएं न कुआं, असल में तो देख उती काम पर मन लगाणा कोन किते, क्यों तावन सारा हुआ काली कीड़ी फेर दी मेरे तो। थारे या टै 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 टै, या भी लग रही खाड़ लगाण दी ना, तू तमाशे बनावेगा तो डट जाओ। डट रहे हम तो, ना तो हम किमी गलत कहवां और ना किमी गलत होण द्यां। तम कोन मानो, मन्ने दिख रही है ढंग। मन्ने किते न किते जाणा पड़ेगा। कित जागा भाई? अर रही बहू की बात, तो सामण में घाल देंगे, जा आओगी। माँ, ये तो नीरे बीड़ा में आग लगाणी है। मेरे भाई ने चाय पाणी की कोनी पूछी, आंदे चिट्ठे खोल दिए, बोल्या ले जा इसने, के बात है? खतरनाक माणसां तै बच के रहणा पड़ेगा, के करूं, डर लागे 24 घंटे। ओ, डरण की जरूरत कोनी, ठीक सै, इतने कमजोर कोनी हमी। अर एक थप्पड़ इसा मारे, अगले की नकसूरी छिट जा। वा बात इसका के समझ में आवे, वो डरदा फिरे जावे। अच्छा। किसे गाम का भला होगा नी, तो अपणे गुण गाए जागे। मेरी बात सुनो ले, अड़े दोष्या पंचायत बन ली, ये भले होंदे होंदे अड़े तक आ लिया यो गाम, कोई किसे गुण कोन गांदा, खामखाई सर फुड़ाने की जरूरत नहीं है। अपणा यो ढूंढड़ा सै, इसका गया गाल जागी बन, पंगे मत ना लेवे। क्यों? जायज बात तो कहवाएंगे, अक्सर तो लड़ाएंगे, उसमें गाम की भलाई है। न्यू कहोगे, देख फलाणा की बहू ने कितना बढ़िया काम करया। ये कोन समझे बाबू बेटा इस बात ने। दोनों एक से हैं। थारली तरियां कान बोच के लिकड़ जावां। ना, कान बोच के क्यां लिकड़ो, छाती फुला के लिकड़ो। तो छाती फुला के लिकड़ांगे, हमने किसे का ले रख्या है, खा रख्या है किमे? अच्छा, अगले नै थारा खा रख्या के? ताम इस तरह की बात करण लाग रे, थारे लठ खाओगा अगला। खा रख्या है सरपंचनी ने। कितने ग्रांट आए, सारे खागी। अरे खाण दे, फेर के दिक्कत सै? दिक्कत क्यां तै कोनी? तेरी बुआ के रुपये तो लाग री ना सन फुलाणे। सरकार के रुपये गाम की भलाई खातर आंदे होंगे, किमे काम करवाण खातर, न्यू कुकर खा जाएगी वा? ना तो तेरे तै किमे काम बणे, अर तू तो चुप्पे रह्या कर, हम करां नी ठीक करां जो भी। म्हारी तो दाल गळे कोनी भाई। माँ, तू समझा कोनी सकदी के? ए, मैं तो सुत्ती पड़ी थी। आके ना मैं मखा ले किमे अच्छी बात बताओगा, मन्ने के बेरा। मेरा भाई आ गया, न्यू कह, इसने ले ज्यो। कोई न्यू कह्या करे? ए, इसने बुद्धि कोनी इतनी। ठीक सै, कोई बात नहीं, कह दी होगी। राम राम भाभी। राम राम देवर। बता, क्यूकर आणा होया? आणा तो के होया? पर ये काम ढंग सिर कर लिया करो। कौन से काम में? किसे ने वोट दिए हो चाहे ना दिए हो, हैं। पर काम की ना नाट्या करो। मन्ने किस ती नाट दी? साबत दिन तो आड़े छापा लाग्या रहे है, के बे कोई, के बे कोई, हैं? फिर भाभी, सरपंच बन रहे हो, काम करवाण तो आवेंगे। हाँ, तो करण लाग रही है, किसके काम में नाटगी? गोल गोल घुमान लाग रहा बातां ने, जो बात सै वा बता ने। वो सुनील आया था। हैं? आपका छोरा का डोमिसाइल बनवाओ था, क्यां साइन कोनी करे उसके? अच्छा, तो तेरे तो सुनील का दुख हो गया। जद वो आया ना, जद नहाण बड़ रही थी मैं। इब एक बात बता, वो घणा जरूरी था के? और उसने नू भी कह दी थी, अब भाई फेर ले जाइए करवा के ने साइन। कि मरोड़ में कोई आओ ना हो, उसका मन्ने ठेका थोड़ी है। भाभी, बड़ी मुश्किल तो या सरपंची मिली है, और मन्ने नू लागे है, ताम ये सरपंची पूरी करण कोन द्यो। क्यां तै? कौन हटाओगा? हैं? फिर ये नू काम तो नाटोगे ना, तो आप ही हटा देंगे। असल में ना, सब तै घणी दिक्कत ना अपने का ही होया करे। और मेरा सरपंच बनण पे मेरे खुद का ही घर कुणबा जळण लाग रहा है। तेरे के दिक्कत होई? तेरे के रिश्तेदार लागे हैं वे? रिश्तेदार को लागदे भाभी। फिर? जळदा नू कोनी। अरे इतना बेरा है, सरकार ने नया कानून बना रख्या है, 10 मेंबर सैं अपने गाम में, छह इकट्ठे हो गए नी, तो कानून याद दिवाणा है के? कानून याद दिवाणा है मन्ने तू, हैं? सरपंच नू ही ना बणी मैं, सारे कानून पढ़ के ना, और जद सरपंच बणी हूँ। आई बात समझ में? घणा हिमाती ना बणे, मन्ने देखणा सै। मंदा भाभी, या सरपंची ढंग सर कर ल्यो, नहीं या छुटदी दिखेगी। तू बे ना माने, छूटेगी ना, उस चीज ने मैं देख लूंगी। छोटा है ना, छोटा ही बन के ना रह, बड्डा बनने की कोशिश ना करे। भाभी, मैं तो किमे कोन कहंदा, यो आने वाला तूफान है ना, इस तै पहला संभल गई ना, तो फायदा में रहोगी। और भाभी, बड़ी मुश्किल तै सरपंची मिली है 20 साल में या। तो कोई बात ना, भड़क ना करे, पहले यो गाम राम भतेरा भड़क करण आला, मैं आप देख लूंगी। अरे इब नू सोच लिया, सरपंच ना दादा लाई होगी, या तो इब अपने रहेगी। जा तू। ठीक सै, देख लूंगा किसी दादा लाई होगी। घर के भी गैल लाग रहे हैं, बता। वो गाम राम तो लाग ही रहा था। एक बार चंपा और उसका वो बंदड़ा मेरी आरटीआई लावा है, मेरे काम ने रोकेंगे। पहले इन्हें देखूं। ले री, किसी का कितना भला कर ले, कोई भलाई का जमाना कोनी रह्या ना। सारे बस नू ए रुक, कड़ै कान बोच के लिकड़न लाग रही सै? तो तेरे वर्गी तै बोल के मन्ने के लेणा सै? मन्ने दूर होके बात करे। मन्ने भी तेरे पे किम्मे ना लेणा। ए, बोली तो तन्ने ही सै। ना। बोले बिना तो तेरा कोन्या सरदा। सर रहा मन्ने तो, नू बता, रोशनी आगे के कह के आई तू मेरे बारे में? रोशनी आगे? हाँ। के कह दिया? वा नू कह थी, वा तो इसी गंदी रांड है और मन्ने पिट्टी। के बात, के समझ रही तू अपने आप ने? तेरे इस भेजे में के बड़ रहा है, मन्ने नू बता दे। ढंग के डॉक्टर ने दिखा के इलाज करवा ले। मेरा भेजा तो सही है, तू सुधर जा। नहीं तो ले, मैं उसके धोरै नू तो गई कोन्या, पर तन्ने कह दी ना, तो गई बीर में तो सारी बात कही। इब तू बता के करेगी? मैं के करूंगी? हाँ। मैं नू कहूं आराम तै रह जाया कर, ना तन्ने मैं छोड़ू नहीं गी, सोच लिए। तू पिछली बार तो छोड़ दी थी और तू भाज गई थी डरदी। सासू बहू दोनों आ गई थी जिब के, नहीं तो एकली का तो मन्ने नू लिंड सा काट दिया था तेरा। तू नू ना सोचे, उस टाइम पर तेरा दाव चाल गया था तो सारी हाण चाल लगा। नू समझ ले, इब का बात है ना, के तो आर अर के पारे होगी फिर। कोई ना, मैं भी बाट ए देखण लाग रही उस दिन की। तेरे तै जो बणा ना, वो कर लिए, पाड़ लिए मेरा पूंजड़, तेरे तै पाटा है तो। अच्छा, या बात सै? हाँ, यही सै। हैं? तो के करेगी तू न्यारा? तू के कर लेगी, नू बता दे ना। तू है ना, डट जा। इतना सा एक मरूं तो ताकि ना कदे नहीं सोच लिया, नू करे। बता ने। गोड्यां तले दी ना, तो बेरा लग जाएगा तन्ने मेरी। वो तो टेम बताओगा, गोड्यां तले तू मन्ने देना है। बस रहण दे, भूल गई लागे। उस दिन वो तेरी बहू आ गई थी, भूल तो तू गई उस दिन वाली बात ने। ठीक है, कोई पाड़ दूंगी पीछे पीछे। तेरे पर की 36 देखूं। जाओ, जाओ। क्या तो जाऊं? खत्म होड़ा माणस, या लुगाई कोनी संभालेगा तेरे तै। ओहो। मैं तो घणी कहूं सूं, तू संभाल ले किमे। मैं जिब संभालूंगी ना, तो धरती पे तो खूजैगी, पावैगी नहीं या। ओहो। के मार की चिंपे, चिंपे, तो बचगी। तू क्यों छुड़ा के भाज के गई थी? डरपोक तू है सासू। डट जा, डाट ले इसने। डट रही हूँ मैं तो। भीतर ना हो ले, चल। किसके लोगां घर में बाड़ेगा? तू गाल में जलूस कर राख्या, तो तू चली जा। मैं तो इनके घर आई थी, या मेरी चुगली करदी हांडै है। इब ना सैंडल खोल के मुंह पै इसे धरूंगी तो बेरा लाग तू मार के दिखा। मार के दिखा, डट ले। डट जाओ। जाओ। मैं मेरे रास्ते इसने खोल के, इस तरह करने की जरूरत थी बोलने की? बिक जा, जा। बेशरम कड़े की। जा, जा। जगह तो कोनी, जाओ तू करे। जगह कोनी, तेरे बरगी नी कोनी तो लोगां घर में हांडदी फिरै। चली जा ना ड्राम सी। ना, के बात है? मन्ने कहण लग। मान नहीं के तू किसे का गेली? अच्छा, सिर भी मैं फुड़वाऊं सूं, हैं? न्यू बता, तन्ने मेरी मेर कोनी आवै, उसकी बड़ी मेर आवै सै। अरे, इब उसकी मेर लेणी पड़े, तेरी मेर ले ल्यूं तो फिर जूते बाज जा रे। तो मेरी गलती ना थी, तेरी मेर ले ल्यूं तो। गलती ना थी, चल आगै नै घरी। आगै नै घरी। तेरे बरगा माणस कोए एक आधा पावैगा, छित्ता माड़ा। देख मेरी बात सुन, सारी हाण बोली बात नहीं करया करें, एक आधी बार तो मान भी लिया करें यार। के मानना? माननी है तेरी बात कोई? तने करनी आडी बात तो सारी हाण। क्यों? पागल हूँ मैं? ये आडी बात कर दी मैंने। अगले दोष दिखाए जावे, हम भीतर बड़ जावां, ये कौन सा तुक होया? तेरे घर का हक ठावांगे मैं, गाम का मैटर है यार, पड़्या रहने दे। तेरे के मतलब है? बता, परसों भी तो ओड़ जा रही थी वीडियो ब्लॉक में, के लेण जा रही थी ओड़े? जाऊं क्यों कोनी? अक्सर बोला, दबे। क्या ना, बत्ते मारी जाइए, ना तो तेरा बाप किमे कर्म का और ना तू। ये हो गया? ये हो गया। और फिर वो मोटर थी, फिर लड़ पड़ी। कर्म की तो तू कोनी, हांडे गाला में गाल बक दी और सुन दी। मैंने कही थी, इसका तो 1 मिनट में पाछा तुड़वा दियो मैं, चल थाना में, मानी कोनी जब तो। के धरया थाना में? मेरी बात सुन ले, मेरा खुद का तो थाना और खुद का फैसला। इस रांड ने तो मैं जान तै मारूंगी। बढ़िया है भाई, अवार्ड मिलेगा तो मैंने एक दिन देख लियो। तो ठीक है, कहण आ रही है, के गलत कहवै है? अरे कम तै कम तू तो पढ़ी लिखी, तू तो समझ जा। माँ तो अनपढ़ है, जो सीढ़ी चढ़ जाए उसे तरीका चाली जाए। समार दिए बढ़िया ढाल। अब मेरी जरूरत पड़े नी तो मन्ने भी बता दिए, इसकी तरियां भीतर ना लुक जिए। आज तो तेरा सुसरा बीच में आ गया ना, आज समार के आऊं उसने तो मैं। रोज की रोज छोड़ दे तू उसने। ये के करूं? उस दिन तो ऊं छुटा के भाज गई और न्यू बोली, "थम सासू बहू तो न्यू डरो मेरे तै।" अच्छा, या बात कही। हाँ। तू मन्ने आवाज लगा लिया रे। ये उड़ा परली गाल में फंसी थी, मैं तो उनके जा री थी सावित्री हर के। नाली में तो छोड़ दे रे उसने। तेरा सुसरा आ गया, उसने हाथ तो को लगाण दिया, वो मन्ने सुणाण लग गया, उसका को सोच तो या होश है। आण दे बाबू ने, के हिम्मत थी उसकी, बेमतलब बेइज्जती करदा हांडै, इन बाप बेटा ने और आवे के है। ये अपन है कैस का है, दूसरे तो इन्हें लगा डर। चा बना दूंगा थारे खातर। बना दे, थुक सूख गया बोल बोल के। मेरा तो सिर दुखण लग गया, और रांड के माथा मार मार के ने। माँ, चा चू में किमे कोन धरया, दूध पिया कर। और दे बैठ्या देखा, बिदाम गुदूम कोन लेके दे इस काम ने। उतर भाई चल्या गया है कि ना, बीच जंदी गल्ला, पाँच सात दिन है और। अरे। इसका तो मेरा ही उचाटी हो रही है। न्यू करे, या भी चली जा, मैं भी चली जाऊं, दोनों बाबू बेटा पो पो खा लियो, देख के तो राजी कोनी था मैं। ये बात के माँ, इब तो अपने घर ना कोई जनानी कोनी आंदी, फिर अड़े लाइन लग गई, देखी तू। क्या नहीं लगेगी लेने? म्हारा सबका गैल व्यवहार बहुत अच्छा है। तमाम सास बहू ने इसा दंगल रच दिया यो, जिसका कोई हिसाब नहीं। अरे कोई आदमी अंदर नहीं, माणस की तामें जात छोड़ देने उसकी तार लो गली में। ये सही करा, जोन सा आगे तै आडा बोलेगा उसने आडा हाथ लेऊंगी। कोई होची। हम तो कोई गलत बर्दाश्त करा ना, हमने कोई किमी एक का गान तो चार का एक पंडा छोड़ा। किसे का लेके कोन खा रख्या, ना कर्जा ठा रख्या। ये बेरा ना बाबू बेटा दोनों क्या तो सही से। बेरा नहीं माँ। और बेरा के बोली, न्यू बोली, रांड ना काबू कर ले। कौन के? वाह, मोटलती है। फिर तू कह दे, तू तेरा घर तो संभाल ले जाके ने। भाज ली, फिर तो चली गई। भाजे बहुत तावली आया, कदे न कदे ठ्यागी नहीं, आडी गेड़ के छेतूंगी मैं तो। या एकली थ्यावा एक तो कोनी, कोई ना कोई आ लिकड़ा से बस। बस बात ये है नी। मालिक भी बेरा न उसे का साथ दे से, वो क्या करे, नागा बुचार सब तो ऊंचा, वाह सवा तो। ठीक है माँ, देखूं वो चा बनाओगा कोनी, हाँ, मैं ले आऊं। तू तो कॉफी चा बनाओगा वो। ना, एक बात बता, के दुश्मनी है तेरी और मेरी, हैं? मेरी के दुश्मनी हो थी? अब तू क्यों आगी घर ने? सही आगी घर ने, या आरटीआई लगाई है तने, के चाह रही है तू? मेरी मर्जी, लगाऊंगी मैं। तू शिक्षा देगी मने? शिक्षा देने वाली कौन सी बात है? सरपंच हूँ इस गांव की, के कमी रही है? तीन गाला की आरटीआई लगा दी तने, जोहड़ की चार दीवारी की आरटीआई लगा दी तने। सही लगाई है, के करवाया है तने? करवाया क्या तो कोन्या, बनवाई नहीं तीनों गाले, चार दीवारी करवाई नहीं जोहड़ के। उसमें मसाला लगा रखे ढंग सर? तमने बेरा, मिस्त्री ने बेरा है। रहन दे, चार दिन पाछे वे दीवार पड़ जाए। पड़ जाएंगी दीवार, पड़ जाएंगे, फेर ठवा दूंगी उनने। कोई ना, वे तो आवेंगे और मैं दिखा के रहूंगी। आज दूध का दूध, पाणी का पाणी हो जाएगा। मैं न्यू कहूँ, मेरी गेल्यां दुश्मनी ले ओड़ ना, घणी महंगी पड़ जाएगी। अच्छा, धमकी देवे तू? हाँ, तू कुछ सुना ले। चल कोई ना, मैं डरती कोनी इसी धमकियां तै। डरती कोनी। तन्ने भी बेरा पटेगा किसके गेला पंगा लिया है तन्ने। और तन्ने नहीं बेरा पटेगा किस गेला पंगा लिया तन्ने, हैं? मन्ने क्यों बेरा पटेगा? 55 पंचायत रह ली इस गांव में। और आज भी कोई भी न्यू खड़ा होकर ने न्यू कोनी कही अक या आरटीआई लगाई है मन्ने। सब ने अपने हिसाब तै काम करया और अपने हिसाब तै मैं काम करण लाग रही हूँ। ये टांग बीच में अड़ानी जरूरी है के तन्ने? मैं तो न्यू ए टांग अड़ाऊंगी, मन्ने गलत होंदा दिखे नी, मैं तो उसने सही करूंगी। लोग बेवकूफ है जो आवाज कोनी ठावे खड़े होगे। अच्छा, तन्ने फिर ठेका ठा रखा सारे गांव का, हैं? ठा रखे है। एक तो बढ़िया गाल मन्ने सुथरी लागे गाम की। अच्छा, फिर तू ही लड़ लेती हो सरपंची का इलेक्शन, तू ही जीत जावे, तू ही बन जाती चौधरणी। आगे लड़ूंगी और सरपंचनी बन के भी दिखाऊंगी। अरे जा, सपने में लड़िए। जिसने गांव की सेवा करनी हो नी, चाहे सरपंच बन के कर लियो, चाहे अच्छा नागरिक बन के कर लियो। ना तो तुम अच्छे नागरिक और ना सेवा करनी थारे बस की बात। मेरे बात समझ में आ रही है, तुम चाहो के हो? हाँ, ईब आया ऊंट पहाड़ के नीचे। हाँ तो खोल अपना मुंह, के चाहिए है? मन्ने जो तन्ने कमा रखे नी, और जो आ रही है ग्रांट ग्रूंट, उसमें तो आधा हिस्सा चाहिए। अच्छा, तो भूख आधे हिस्से की सै। हाँ। इब ती जो लंबी लंबी फेंके थी, नागरिक, अच्छा नागरिक, गांव की सेवा, हैं? गए तेल लेण सबके भाई वे? जाओ भाड़ में गाम गूम में। हाँ, कोई बात ना, मंजूर है मन्ने, दे दूंगी तन्ने आधा हिस्सा। कद देवेगी? अरे, ये जो तेरे फूफे आण लाग रहे, इन्हें टाल करे, फोन नहीं ठाओगी इनका? मैं तो कोनी ठाऊंगी, फिर ध्यान में राखिए, बात तो नहीं पलट जेगी। 5 बजे तक डीकूं तन्ने मैं, रुपये दे दिए। कोई बात ना, दे दूंगी 5 बजे ताईं, पर ये नहीं आने चाहिए। जै यो फोन उठ गया। मैं तो मेरी जबान की पक्की हूँ, मैं फोन नहीं ठाऊंगी। हाँ, मैं तो ओळ सोळ करके इन्हें क्यूकरे ना क्यूकरे भेज दूंगी। फिर जो सी थारी खाट खड़ी करूंगी ना, वा याद रखेंगे सारा कुणबा, बता दी है। म्हारी के खाट खड़ी करेगी, सोच ले एक बार और। नी आण में कोई देर कोनी, ईब आ जाए 1 घंटा में। चलो, मानी तो सरी, आधे रुपये मिलेगी। के करना है मन्ने इनती बुला के, फोन ठाण की टाल कर दी। अगला जमीन बोण तै नाट गया, बोल्या मेरे खेत में पैर नहीं धर दोगे। फिर बाबू, जमीन उसे के धोरै के, और भतेरे हैं ठेकेदार तो, रुपये देणे और धत्ती बोणी। ठीक है, किल्ल्यां का घाटा है, ठेका न बोणी आपां नै तो, के उन्हें के किल्ले हैं? जमीन भतेरी सै, ये लक्षण रह गए नै, गाम में कोई ठेका न जमीन कोनी देता इन्हें। फिर के भूखे मरांगे? ना, न्यू ही लोगां के लिए सिर फुड़ाओ, अरे किसी के लिए ढंग तै भी बोल ल्यो, उठणा बैठणा भी सीख ल्यो, सबका के लिए कां कां करोगे ना, तो ये लक्षण रहेंगे थारे। तो बाबू, एक बात था, उनका घर में तो कोई आंदा जांदा भी कोनी। ओए माँ, तू उनका घर नहीं पूछ ली के? मैं तो ज्यां तै गई थी, उसके काका के बालक उड़ै खेत में रह सैं, सारा खेत में जमा छड़दम तार रखा था, जिद कह के आई थी। ये ले। अरे तो बालक सैं, कोई बात कोनी, खेत में आगे थोड़ा मोड़ा नुकसान कर दिया, अरे तो किमे सहन करना भी सीखो। देख बाबू, इस बात में मैं तेरा कोई साथी नहीं हूँ। क्यां तै? या लगाम तन्ने शुरुआत तै काढ रखी है, या मेरी माँ तो तेरे पे काबू करी कोनी गई, हैं? ये भी लेहर भोंक सै, गलपट्टी पकड़ा, गोलियां बरगी सुणाओ, के मतलब है? कोई कोन सुणै है। और हाँ, मैं तो कह के छीक लिया, ये बुढ़ापा में इसके हाड तोड़ दूं के? अच्छा, बेमतलब की किसे तै किमी कोनी कहूँ मैं, मेरा तो न्यूए नाम का हो रहा आधा तो। मतलब अपनी गलती कोनी मानेगा। तो गलती मेरी सै कोनी यार, न्यू मैं मानू कोनी। अरे सब गेली गुला बता दी, किसे नै कोन बख्शे। बाबू ठीक सै तो फिर है, कोटा में 5 किलो दाणे मिले हैं एक जने के, ज्यादा दिन काम चल लगा, चल ही जाएगा, पाछै भूखे रहो। अच्छा, भूखे रहो क्यों? या कौन सी बात हुई भाई? तो कौन बणन देगा मानो? तो तड़का दूसरा का लेवांगे, ओड़ै भी क्यों नहीं पाओगा? देख, खेत में है ना, जिस दिन 2 रुपये आओगे, माणस भी ओड़ै को टपेंगे, कुआं किल्ले खाली रहोगे और कुआं फसल होगी। ये तेरा तो तमाशा बन जाएगा रोज का। इब काला कोटा में क्यों ल्याण भेज दिए, कोटा आला भी कोन देगा आगे। एक बात सुण ले, कोटा आला तुम्हारा का जाथू, वो तो सुणै कोनी किसे की भी, ना उसका कोई टकराने की हिम्मत रखदा। तो मैं क्या खातर कोटा आला का जाऊंगी, हैं? थम क्या खातर से हो? हमड़ी समझ जा तो क्या लग है? तो समझ नहीं, सब बुरा किमी कोनी कर दिया मैं। लोगां नै बुरी लागी जावां हां बेकाम की, कहवां तो हक की बात सा सासू बहू। इंसान नै दंगल में खेलना तो जरूर चाहिए, लेकिन दंगल इसा बनाना चाहिए जिसमें एक अच्छा सभ्यता के साथ में आपां खेलां। अरे तम तो खामखां ही अपने के दुश्मन होए खड़े हो, लाग रहा जान के जोखिम होने। मैं तो किसे नै जान तै मार दी ना, फिर बेरा कोनी थमनै बाबू बेटा नै क्यों बुरा लागो। लेके गई, तै यो डेलर दूजा में था के, यो भी टाबर था, यो भी कदे किसे का गया था, अणबी किमे नुकसान करया होगा। पूरे किल्ले में डांगर छोड़ राखे थे, our new बता, ठेका में किमी ना बचेगा, तो के फायदा होया माटी गेल माटी होण का? क्यों, डांगर तू काढ के आई थी, तन्नै पैड़ियां ताईं का बेरा कोनी, रोज थे वह। रहण दे, रोज थे। वे पड़ोसी बतावें थे, अक उनके डांगर बढ़ रहे थे, खुले छोड़ रखे थे चरण खातर। तेरे तो कोई कान भरणिया चाहिए बस, उसे की मान की अर जा के अगले गेली सींग फंसा ले सै। हाँ, मैं सींग फंसा ल्यूं सूं, अच्छी कहूँ न्याऊ लागी जा सै सारी हाण मेरी। कोई बात कोनी माँ, ताम ज्यूकर चालना है ना, चाली जाओ। क्यों किसे का समझाए तो ताम समझो कोनी, अपने आप समझ जाओगे जिस दिन थारे ठोकर लागेगी। अरे चारों कानी तै इसे के उलाहने आवैं सैं, फेर न्यू कह सै बोल्या के समझे कोनी। क्यों? मेरे कोई उलाहने लेगी कोनी आवै आड़सी धोरै तै, तेरे क्यूकर आवैं सैं? तू ना बात सुण के आ जा है, चाहे वा हक की हो चाहे ना हो, बस म्हारे पै तो कोनी सुणी जा बेमतलब की किसे की। अरे तो किस किस की सुनेगी, किस किस गेली सिर फुड़ावेगी? कोई काम की बात हो तो ठीक सै अगले तै बोल ले, नहीं चाल भाई तू। हाँ, वा बात होगी, अपणा मतलब की हो तो सुण्या हो ना टाळ। टाळ और के, दूसरे तै हमनै के मतलब सै? हम गाम में रहां, हमनै सारा गाम तै ही मतलब सै। तू तेरा घर संभाल ले, गाम की चौधरण बणन नै तो जाण दे। ये खुड तै ये खुसवा दिए और कोई ना कोई चौकी मोर पकड़वावेगी, मन्नै देख है। थमनै तो पकड़वाऊं कोनी, फिर जो मेरे गेल पंगे लेगा ना, उननै जरूर पकड़वा दूंगी। तन्नै तेरा बाप पूछै था के? तू तो किसे का करके नुकसान, भीतर बड़ जाएगी, ओल्हा काढ के खड़ी हो जाएगी। माणसां म्ह तो हमनै जाणा सै, स्याणी बणै। अच्छा, के बात, मेरे मुंह में जबान कोनी है? तू तो बोलै ए कोनी, टेम पड़ेगा जिद। ठीक सै, वो तो टेम बतावेगा बस। सिर दुखण लग गया मेरा तो, ये भाषण देण खातर बिठाया करै। मेरा कोनी कड़ै माथा लाग रही थी, कोई ढंग की आ जा तो ढूंढिया तो बसा ले रे, या बसण कोन दे। ले भाई, इस राम का तो ना रोज का काम हो गया, एक भी गोष्ठा नहीं सूखण दिया है। अरे मेरी भी मती मारी गई है, बता। उरै धरे सैं, न्यू कोन्या सूख रहे थे, दाऊं भीतर धर दूं इसनै। पर ना, ना बिटोड़ा पाथ मन्नै तो, बिटोड़ा बणा दूं अर तो ही कोनी भिज्जै। इब इनका के करूं भला, ये तो को सूखैं ना। या कोन मानै, रोज का काम हो गया इसका तो। रोज का तो काम हो गया। फिर एक बात और सै, इसकै गेल है ना, आगे तै माथा मारण का कोई फायदा कोनी। ठीक है माँ। एक ही इलाज है इसका। के? मन्नै भी बता दे। पकड़। माँ, देख। चुप रह। देख। सही हो गया काम। सही हो गया। चल, देख तो ले। आजा। चल, चल। सही सिर में लग गया इसका तो। सही। बढ़िया हो गया काम। घणी शेरनी बणै थी। खड़ी होई बे, लड़के दिखा। घणी। के लड़ै थी या? हेंडी बणै थी। न्यू कोन बेरा, किसे का जोर कोनी चालै म्हारै ऊपर। शेरनी पाकै थी, बोल्या देख लूंगी सासू बहुआं नै। ये दोनों खड़ी, हाँ, उठ ले ना। इसका तो काम बण लिया, कोई देख ना ले, लिकड़ अपणा पहले। बंद कर ले इसनै। अच्छा। अच्छा क्या हो थी? क्यों बनाने लग रही है? पता ना आज RTI लावै थी मेरी, हैं? आया ना उठ पाड़ के नीचे। ना, ना बेटी, या किसी RTI लावै थी? सर पाड़्या होगा, ईंट मार के, सारी रिकॉर्ड होई मैं। फिर क्या करेगी तू? मैं क्या करूंगी? पुलिस करेगी, और सबूत पुलिस नै दूंगी। पुलिस? दोनों सासू बहू भीतर है, लंबे समय ती। करना है कर लिए, किमे ना म्हारा बिगड़ता। आ जा। इन या वीडियो आप देख लेगी, पर ये चाची क्यां तै ना उठी इब ताईं? चाची, ए चाची, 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 खून हो इसका सिर पाछै तो। चाची, या तो मर ली। अब मैं आड़ै भाज ली ना, तेरा भी नाम आओगा। यो के उल्टा काम हो गया, अर वो भी मेरी आंख्यां के स्यामी। बहुत गलत हो गया, लेणे के देणे नहीं पड़ जा रही ना। फिर उरै क्यां तै बैठी है भाभी? बस ऊं बैठी हूँ। ऊं बैठी है? हाँ। अच्छा, तन्नै बात का कोनी बेरा, के बात हो रही है? के बात हो रही है? सारा गाम में बेरा पट रहा है भाभी। किस बात का? कोई तो सरपंच लड़ाई छुटाया करै, अर तू उसनै काकी नै मरवा आई। मैं क्यों मरवा आई? मेरे तो लग रहा कहने, उनके आपस की लड़ाई हो रही थी और उसने ठा के नै ईंट मारी प्रदीप की माँ नै। फिर उसने ईंट मारी तो तू क्या कर रही थी उड़ै? उस प्रदीप वाली बहू ने जीणा हराम कर रखा था कि बे RTI लगावै है, कि बे हिसाब किताब पूछै है, कि बे न्यू पूछै इतनी ग्रांट आई थी, इतनी कड़ै लाग गई। बस मैं वो गाळ में तै लिकड़ूं थी और उनका देखण का न्यू सूत बैठ गया, तो मैं भीतर चली गई। और तो और वीडियो भी बनाई है मन्नै, प्रदीप वाली माँ ने मारी है ईंट। वाह भाभी, तू वीडियो बनांदी रही अर उसने वा मार दी। इब इस तेरी वीडियो तो वा उल्टी आ जाएगी के? तो मन्ने इस बात का ना बेरा था सुमित, कहानी इतनी बड्डी हो जाएगी। मेरे तो न्यू था, थोड़ा बहुत बेड़ा हो गया वो टोलड़ा उसके सर पे, अर मैं ऊँ बेहोश होकर पड़ गई। वो तो मन्ने बाद में बेरा लग गया, वो तो उड़ै ही पूरी हो ली। चिंता ना कर भाभी, छेती तू भी फंसेगी। मैं क्यों फंसूंगी? मेरे धोरै तो वीडियो है, जब मारी उसने है। अरे इब तू उरै आके बैठी, उसका किमे करवा दे डॉक्टरी डुक्टरी। हाँ। फिर तो लोग न्यू भी कहवैं रे कि हाँ, या उरै थी। हाँ, तो कोई बात कोनी, जितना सहयोग होगा ना, उतना करूँगी मैं। देवर, मैं तो डर गई थी, मैं के कर दी, हैं? आपसी रंजिश हो रही थी म्हारी तो दोनों की। काकी के लिए तो कोई दुश्मनी कोनी थी मेरी। मन्ने सोची इसने मोहरा बना के ना इस कहानी ने, अर चंपा की गेला ऐंठ काढनी थी मन्ने तो। इस मोहरा के चक्कर में ना भाभी, तू जेल में तो के जावे ना जावे, या सरपंची जरूर जावेगी इब। इसमें मेरा दोष के है? मन्ने के मारी, वो उल्टी बात करण लग रहा, न्यू सरपंची क्यूकर चली जागी? अर बोळा हो रहा तू, तन्ने बेरा होगा इस बात का तो, चाहे कदे छिद्द जणा ने बेरा होगा। Our new बता, इस गांव में एक मेरे जिसी मैं हूँ के, वो तेरी मोटी मोटी लुगाई सै, जाके ने कह दे ने, कोई और थी, मेरी भाभी भूभी कोनी थी। म्हारा कहणे तै किमे कोनी होवे, गाम का बूढ़ा तै लेके छोटा बालक ताईं न्यू बेरा है, सरपंच ओड़े थी। अर चिंता ना करे, इब बेरा पटेगा तन्ने। अरे घर का सै, सरपंची चली जागी, अपना ही घाटा सै, संगवा ल्यो बात ने क्यूकर। चाचा, आजा तू। तेरा कोई भी खोट कोई नहीं, सारा गाम ने बेरा सै। ये कहण की बात सै, कोई कोनी मानना है। घर का एक आदमी कांड कर दे ना, सारे फंसे करें। मन्ने न्यू बेरा सै, अक उस बहू के और उस बन्नो के दोनुआं के काम सै। अर चाचा, तन्ने एक बात बताऊं, तेरा है ना उनके धोरै रहणा ठीक कोई नी। इब्बे सै खून गरम, अर किमे न किमे और होल फेल हो जाएगी। अपणे आम जाम में रहो। भाई, अगले ने देखा ही नहीं गए, तो क्यूकर सबर आओगा? सबर न्यू सै, जो किमे करया है नी, इनने करया है, देख ले। अर इनका माड़ा हक भी न्यू कोनी, अब कोई अफसोस हो, देख ले। न्यू बता, इब पड़गी के जक? इब कर दिया होगा नाश। बाबू, के बोलण लाग रहे हो? किसने बेरा है हमने मारी है? के सबूत है किसका ना? सारा गाम रुक्के मारण लाग रहा सै। गाम का रुक्का मारण तै के हो सै? गाम, अच्छा, पुलिस है ना, एक एक सुराग टोह लेगी। जब है ना पुलिस अपणा आली पै आवगी नी, वो मोटर वाला पट्टा चालेगा, सब किमे उगल दोगे तमे। ओ छोरा, घणा बोलण की जरूरत कोनी, अर अपणा राह नाप ले। माँ, लोगां की तो आदत खराब हो रही है। आपका घर तो देखदे कोनी, दूसरा का नाम लेंदे फिरे जावे। अर नाम लेण ने मन्ने के कर दिया? तम तो सबकी जात तार लेंदे, मणस ने मणस ए कोनी समझ्या करदे। के बात, आडे बोलोगे तो सुनोगे, तम बोल के देख लियो। इन आली तो कोनी दिखा किसे ने भी। ये बात तो है माँ, तमने इतनी भी अकल कोनी थी। आखिर मैं कांड करण ला रहे हाँ, तो कम से कम सुबरदन देख लिया, वीडियो तक बन गई थारी तो। हैं? हाँ। किसने बना ली वीडियो? सरपंचनी ने। रहण दे, वा तो है ही झूठी, उसकी वीडियो मन्ने बना रखी है। वा गाम के बीच में दिखाण लाग रही, झूठी क्या है? बाबू, तम जाणदे कोनी उसने। आप बचावा कि मेरा नहीं किमे बता देवा। कितनी ऊंची ऊंची बोलण लाग रही है। इब्बे भी कोई पछतावा कोनी था मन्ने थारे करे पे। इस ढूंढ का ना ताला लगेगा इब। आकटे जामेंगे उरे, कोई बसणिया कोनी रवे, अर ना अगले रहण दे। समझाई बहुत तने, फिर एक नहीं मानी मेरी, इब मान जाएगी। स्याणा, देख, किम्मे कर, फिर हमने बचा ले। देख, थारी इज्जत और मेरी इज्जत के न्यारी सै? अरे इज्जत तो उस दिन भी अपनी एक थी और आज भी एक सै, फिर वा तै छोड़ी तो कोनी। बाबू, बेटा। होगी गलती, माँ ठीक कहण लाग रही है। न्यू सै जी, सतीश। गलती की तो है ना माफी कोनी, या तो सजा मिलेगी। या बात तो पहला देखनी थी तमने, अर तम तो वो सो मेरी इज्जत तारी थी गाल में, जब भी कोनी मानी तमे। अर ईब तो जो गलती करी है उसकी प्रशासन और पुलिस सजा देगा। वो पुलिस वाले है ना, डंडियां का तेल लाई लुए रखे हैं और पिंडियां पकवाए से देंगे, क्या न कहे बात है। स्याणा, हमने जो करया ना, उसका पछतावा है। और हमने न्यू भी ना बेरा था कि या मर जाएंगी। बस हमने कोई बचाणिया तो मिलो। ई पछतावा तै काम कोनी चाले जी, जो करया है वो भुगतना पड़ेगा। किसे के भी रोला झगड़ा हो, पैर पकड़ लिया, माफी मांग लिया, वो तो सुलझ जा। माणस मारोड़ा क्यूकर सुलझेगा? लो बताओ, कितने समझाए थे, 24 घंटे न्यू हाथ जोड़ जोड़ सीख लिया मैं ना, तम अपने आई में तम चलो, अर इस में न्यू चलोगे ना, कदे न कदे तो बुरा रास्ता पर चढ़ांगे। और यू हाल होया म्हारा ढूंढ का, इब इस घर में ना आगे पाछे रोणिया कोई कोनी स्याणी। इब के रो है? गलती होगी, माफ कर दियो मन्ने। गलती कोई सजा कोनी। म्हारा नाम ना लिखवाइयो। जो अगली मरी है ना, और थमने मारी है, उसकी सजा है। हम मारना कोनी चाहते, वो तो ईंट लागदे मरगी। अच्छा। हमने के बेरा था वा मरेगी। ताम उसने मारो कोन थे, ताम उसने पुचकारो थे ना। गलती तै मरगी है। हाँ, गलती तै मरगी। अच्छा, ईंट लागदे और लांबे लांबे सांस लेवेगी। राम राम जी, म्हारी या कहाणी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। और भाई, चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो। अर डॉक्टर साहब, किमे ताम सलाह दे दो इनने। सलाह भाई, वीडियो ने ज्यादा तै ज्यादा देख्या करो अर एक शिक्षा जरूर लेणी सै इसतै। भाई, गुस्सा तो ये थोड़ी हाण का होवै है अर बाद में आपणे बेरा पाटै है, बहुत पछतावा होवै है। गुस्से में ऐसा कोई भी गलत कदम ना उठाओ जिसतै हमने बाद में सारी उम्र दुख झेलना पड़े। भाई, डॉक्टर ने बहुत बढ़िया बात बताई है। और देखो, न्यू कह्या करें, करे पाछे पछतावे का कोई फायदा कोनी होंदा। फिर तो देखो, सजा भी मिलेगी और वो भुगतना ही पड़ेगा। जिसा इस परिवार ने देखण ने मिल्या आपने, किते कमी रही हो तो वा ही बता दियो। बाकी हमने हमारी अच्छी कोशिश करी है, इसतै घणा नहीं तो थोड़ा बहुत तो जरूर सीखियो भाई। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।